हाँ बा। ओ? चुटकुला हमळाओ का? चुटकुला के? का बात करी? अरे। ले आज मूं तने घणा हारा चुटकुला हमळाऊं। ठीक है? हाँ। एक आदमी हतो। हाँ। आदमी हतो जको वणी घर धणियोणी अतरी बंटी। अरे। हमें वो आदमी काम करे, तो ही वा बेर भूंडी बोले। हाँ। आन वो आदमी बाटी खातो वेतो, तो ही वा बेर भूंडी बोले। अरे। वो हूतो रहतो, तो ही वा बेर वणी भूंडी बोलती। हाँ। हमें वो वणी बेर ती है जो गळा हुंदी द्रापी वण बेर धके। अरे। वणे आदमी वणी बेर ने कियो कि थूं काली भली बद परी, आन मने करे री है की, तो मूं बीजी बेर लेन परो आऊं। तो वा बोली के बीजी लावी परी, पड़ी है कटे आकड़ा रे गोड़ लारे जको बीजी परी लावी। अरे। आ तो के मूं हती थारो घरवास कीधो, ने मारे बाप हता ने थने दीदी, बीजी थने वरे कोण देत? अरे। हमें रोज बे जणा रे वाद वेतो। हाँ। वाद वेतो जको पाड़ोसी आवे ने सुणावता। हाँ, बगर फालतू वाद। हमें एक दिन है जको मेळो आयो। अरे। मेळो आयो जको हमें आदमी गियो सीधो मेळे। हाँ। मेळे गियो जको एक तो खरीदियो कास, हाँ। एक खरीदियो कंदूरू, एक खरीदियो कोकियो माथा में बाल ओळवा वाळो। हाँ। हमें ए हैंग खरीदे, हमें होज का पोर रा हैंग खरीदे ने आयो घरे। घरे आयो ने हमें भाई वण बेर पछे वाद उकड़ी हती। घरे आयो तो ही वाद मोड़ियो। हमें हैंग तो मेळा ती करो आयो तान थे अतरो मोड़ो कीकर कीधो मेळा में? अरे के भाई हाले न आयो हूँ, बीकरता मेळा में ती कोई चीजो खरीदी है, खरीदवा रे हारू मोड़ो बे कीधो। हमें पाछो लागो वाद। हमें वो धाबा धीबा वो पीर पोटकी वो मेळा रे लेन आई तो वे पोटकी बदिन। हमें वा बेर तो पड़ी वाद में जको वो पोटकी तो हंभाळियो ही नी। पोटकी तो हंभाळियो नी, लेक तनी अरे मेलियो परो कोठी रे में। कोठी रे में मेलियो ने हमें आदमी तो आया जको पाछो बापड़ो गियो खेतर। अरे। होज रो भाई, बाजरी हाजरी रखवाळे। हाँ। हमें हवार नो आया जको बेर है जको उठी। भाई के राते घर वाळा मेळे गिया था, आपे तो वाद में परा पड़िया। पोटकी आपे हंभाळियो कोनी। अरे। एड़ो मेळा में ती काओ लेन आई है। हाँ। हमें कोठी रो ढक उंगाड़ियो। ढक उंगाड़े ने जको हमें लीधा बारे। बाळियो एक तो कंदूरू, एक तो कोकियो। हाँ, ने कास रे माथे पड़ियो हाथ। हमें कास लेन बाळियो। कास लेन बाळियो, हमें देखणो सेरो। के बेर तो मोटी फाड़े रोवा ढूकी। अन्नो हाथ रे वाड़ो पड़े। ओ मने कहतो कि मूं रोज रोज कहतो कि मूं बीजी परी लऊं, मूं बीजी परी लऊं। अन्नो लाडू वो रोदू अन्नो आ सेवट बीजी लेन आयो। अरे। आओ मेळा में ती ओ घरो धणी बीजी बेर लेन आयो। हमें मार थारी वा बेर तो रोवे। अरे। रोवे न वणी हऊ आवे न पूछियो डोकरी। अरे दीकरा, थूं क्यों रोवे री है? तो के माँ थारो बेटो कहतो के बीजी परी लऊं, बीजी परी लऊं। के हो, जको हातर वाड़ो हाजली बीजी लेन आयो। अरे। हमें माँ नी आई री, अन्नो दौकार पर उठे रे अन्नो। मैं छोकरा ने लाडी कोडी परणायो। मारे वीदणी घणी मूंगे मूंगे भाव लायोड़ी। ओ के बीजी बेर कीकर लेन आयो? बाळूं केड़ी लाई मने बताव के। हाँ। हमें डोकरी ने दीदो कास। डोकरी ने दीदो कास के डोकरी बाळियो मूडू कास में। बाळियो के दीकरा, करम फोड़िया परा तीखा भाटा ती। अरे। लई तो सो लई। बाळे जोवे न तो लावतो हातर वाड़ा। सपा मारे जेड़ी लावे न काव करतो तो। अरे। देखो डोकरी रोणिया रो देखो न मैं जगह सपा मारे जेड़ी लावे न काव करतो तो। हाँ। थोड़ी मोटियारी लावत। अरे। आ तो मैं अठे आई इनके दो दिन के बारे बिना जीवी। थारे गंगा थाली रे खर्चो माथे पड़ी। के जतरे वे बे हऊ वो रोवा ढूकी। बे हऊ वो रोवा ढूकी न जतरे वो आयो खेतर ती घरे। हवालडा। खेतर ती घरे आयो न बाळे जे तो बे हऊ वो मार थारी हमें बैठी आंगणा रे बेन हमें मार ने थारी रोवे। अरे। रोवे जको बुआलडी तो के मोटियार, ने हऊ के ना बूढ़ी है। बुआलडी के माजिया थे आवल कोन बाळी, मारे जेड़ी जेड़ी मोटियार है। के ना दीकरा, थारे जेड़ी मोटियार कोन, मारे जेड़ी बूढ़ी है। अरे। के जतरे वो आयो। आए के भाई काऊ मोड़ियो है? के काऊ मोड़ियो, थे बेर कीकर लई? के करे, कणे लई बेर? के थे लई है न बेर? मारे जेड़ी जवान बेर लई न के पाछो पूछे कणे लई बेर? के जाए डोकरी बस में बोली, अरे दीकरा, लई तो सो लई, मारे जेड़ी लावे न काऊ करतो तो, थोड़ी मोटियारी भी लावत। अरे। क्यों के डोकरी ने मने बेर ने कियो के कालियो, वो तो कास है थारो बाप, कास मुड़ू भाळवारो, ए थारी शिकलो देखी जे थारा खुद री। हाँ। एड़ी बात हती। अरे। एक दिन वरे काऊ वियो। हाँ। एक दिन वरे बे भाई। हाँ। बे भाई जको हमें वणा माँ बाप तो हता नी। अरे। माँ बाप हता नी जको बे भाई परनोणा। बे भाई परनोणा जको मोटड़ा ने तो मळी बेर काऊ केंद्रे कोमगरी। हाँ। मोटड़ा ने तो मळी कोमगरी, आन नैनकोड़ा ने मळी वधुकड़ी। अरे। तो नैनकोड़ी तो करती कोरो वाद वणा घरा धणी ती। बे तो बे जणा रोज दड़ीको लेता। अन मोटोड़ा री बू है जको वा कोमगिरी घणी। एड़ी कोमगिरी के काम करती घर रो, घर रो काम करती, जब ना घर धणी ने तो कोई काम नी करवा देती मोटोड़ा भाई ने। मोटोड़ा भाई ने काम करवा देती नी, मोटोड़ो भाई जातो कठी हथाइयां माथे, सभा माथे, होज रो घरे आवतो, आन वणी बेर है जको है काम कीधोड़ो राखता, ने बे जणा रे बस में प्रेम घणो होतो। अठे नैनकोड़ा री बू है जको रोज दड़ीको लेता। नैनकोड़ो गाम में जातो, थोड़को मोड़ो वेतो, तो होज रो वाद, बेगो जातो, तो ही वाद, आन मोड़ो उठतो, तो ही वाद, काम करता, तो ही वाद। हाँ। हमें यूं करतो करतो भाई खासा दन हुआ। खासा दन हुआ ने एक दन है जको मोटोड़ा री बू है जको गांठ खोंडती थी। मोटोड़ा री बू है जको गांठ खोंडती थी। अरे। आन मोटोड़ो भाई है जो गुएड़ी में बैठो तो सलम पीतो तो। मोटोड़े भाई आपरी बू ने कियो के बोली होंबळे कोनी, मने थोड़की सा करेन पाव। हमें वा बेर है जको सारो होंबळतो नी, वो होंबिलो है जको हवा में सोड़ियो, के होंबिलो हवा में लटकियो। अरे। गांठ खोंडती थी। जको हवा में सोड़ियो, वो होंबिलो जको हवा में लटके। हमें नैनकोड़े री बू है जको भीतरे माथे में भाळियो बे जणे। ओ हो हो हो, ओ काम दपो है। हैं? कि भाभी है जको होंबिलो गांठ खोंडती थी, ने भाई सा करवा रो कियो ने भाभी होंबिलो हवा में सोड़ी जको हवा में लटकी रियो। अरे। हमें वा भाभी है जको सा कीधी। सा करे ने आपरा घर धणी ने पाई। पावे ने जको पाछो होंबिलो करे ने पाछी है जको गांठ खोंडणी मोड़ी। हमें है जको नैनकोड़े री बू भीतरे माथे में देखिया। हमें नैनकोड़े री बू बोली, होंबळो बोलो, हाँ, थे गुएड़ी में मोसो ढाळो। थे गुएड़ी में मोसो ढाळो, आन मूं खोंडूं गांठ। मूं खोंडूं गांठ जको थे मने सा करवा रो कीजो। जको मूं ई होंबिलो है जको हवा में लटकावूं, अरे। आन मूं ई है जको बस थाने सा करेन पाऊं। इयां हाँ। हमें नैनकोड़े भाई है जो गुएड़ी में मोसो ढाळियो, आन बैठो बैठो सलम पिए। आन नैनकोड़े री बू है जको गांठ खोंडे धमीड़ धमीड़। हमें बोली, ए बोली, सा करेन पाव थोड़ी। के बोली, एक होंबळियो कोनी हेलो, धमीड़ा बाजता था। के हाँ बोले, उबो रेन पेड़ी माथे आवे ने हेलो कीधो। अरे के बोली, मूं थने हेला करूं हूं, सा करवा रो कोनी। के वणे वो रिये बळती छोड़ियो होंबिलो। अन्नो आ तरवाड़ो परो पड़े, अन्नो यो करे होंबिलो सोड़ियो। सोड़ियो होंबिलो के दे करमोरे में दू। करमोरे में लागतो जेज वेन दू धूड़ बळती। अरे। हमें पासो लागो बे जणा रे वाद, थारो आ तरवाड़ो मारा करम फोड़ाइया, इयो कीधुन, इयो कीधुन। हमें बे जणा रे लागो वाद। अरे। वाद लागो जरे मो नानकोड़ो भाई बोली वणी बू ने, करोड़ तू तो है वादोकड़ी। जरे थारे होंबिलो हवा में नी लटकियो। ने मोटोड़ी भाभी दे जको आपरा भाई मोटा भाई दी वाद करती कोनी। अरे। जरे आ जको होंबिलो हवा में लटकियो। तू तो एक कूतरी। हमें यो करे वो वाद वियो शांत। अरे। ठीक है। एक दिन वरे काम वियो कि दोनों दोनों रे आपस में है जको वाद लागो। अरे। दोनों दोनों रे वाद लागो एड़ो के बाजरी के मूं वती, अरे। मकी के मूं वती, गहूं के मूं वतो, आन मूंग के मूं वतो। हमें स्यारो री लागो वाद जको थू के कुण के वीवा भूंडू। अरे। हमें भाई हैंग दोने दोने आपस में फैसलो कीधो कि देखो भाई आपस में लड़ीजो मती। आपो आपा रा गुण बतावो। गुण रे हिसाब हूँ मोटा भाई हो। ठीक है। हमें हैंगा पहला पूछियो बाजरी ने। बोल भाई बाजरी, थारा काऊं गुण है? पछे थने देखो, थू कतरी मोटी है, कतरी छोटी है, थारे गुण रे हिसाब हूँ ठा पड़ी। हमें तीन ही दोने है जको पूछियो बाजरी ने कि बोल बाजरी, थारा काऊं गुण है? तो के भाई मारा गुण? के हो। तो के मारा गुण है यो, मोटा मोटा हरा भाळेन परा लावे, आन परा कूटे, कूटे न ताजा परा करे, बाजरी ताजी परी करे, हुपड़ा में होवे। अरे। आन गरटी परी फेरे, मयो मयो आटो परो फेरे, आन होगरो परो घड़े, अरे। करकरो परो करे, आन वो होगरा ने है जको आपरे रुमाल रे पल्ला रे में बोदी, आन हाळी हळ खड़वा जाए, जरा हाथे लेन परो जाए। अरे। हळ खड़तो खड़तो अगर भूख परी लागे, तो होंबळ के मारो नाम है बाजरी, ठीक है? हाँ। मारो नाम है बाजरी ने मारे माथे कूको। हाळी अगर परो आवे कोई भूखो, आन वो होगरो हाथे लेन आवे करकरो कीदोड़ो, वो होगरो खाए, आन भली आखो दन हळ परो खड़े नी, तो के मो डगवा नी दो। अरे। ए मारा गुण है। इयां, हाँ। भाई हैंगी दोने कियो, हाँ भाई बाजरी, थारा गुण तो हकरा है। हाँ। पूछियो मकी ने। बोल भाई मकी, थारा काऊं गुण है? तो के भाई मारा गुण? के हाँ। तो देख भाई, मारो नाम है मकी, ठीक है? मारे माथे है सोटी। अगर बई रे दोबा देती वे कालिया रे झोटी। हाँ, न परी बणावे मारे उंगी खोड़ी न उंगी गांठ मकी री। तो पसे उंगी खोसियों अलगा नी आवे, हवार धकी जारा करता वे नी, मकी रे गांठ री। तो के खोसियों अलगा नी आवे, ए है के मारा गुण। तो भाई दोने हैंगे आपस में कियो कि भाई मकी थारा ही गुण तो हकरा है। जरा पूछियो भाई गवां ने, मकी ने बाजरी ने मूंगे तीनी पूछियो गवां ने कि बोल भाई गऊं, थारा कऊं गुण है? अरे। तो के भाई देख, मारा गुण के हाँ, कि मारो नाम है गऊं, ने मारे बस में है सीरो। ठीक है, अगर बई रे परो आवे कोई जामण जाइयो वीरो। अरे। हाँ न परो बणावे मादलिया बहुत हीरो। तो पसे उंगी जीमवा परा ढूके नी, तो के खोसियों अलगा नी आवे। ए है के मारा गुण। अरे। ओ के भाई गऊं, गुण तो थारा ही हकरा है। जरा गऊं ने बाजरी ने मकी, तीनी पूछी मूंगा ने। बोलो भाई मूंग, थारा कऊं गुण है? तो के भाई मारा गुण? के हाँ। तो के भाई मारो नाम है मूंग, ने मारे माथे है नाको। हाँ, न कोई आदमी जातो वे थाको थाको। हाँ, तो के खीचड़ी बणावे, ने परी खवाड़ी वे मीनो भरी, तो के मूंग पगे हालतो परो करूं। ए है के मारा गुण। अरे। जको भाई है, जको आपस आपस में गुण गुण टकराई है। हाँ। जको आणा में हमें किणरा गुण हकरा है, कुण कुण बत्तो है, जको थे कमेंट में बतावजो। ठीक है, एक दिन काऊं वियो, एक दिन काऊं वियो, बे आया सोर। अरे। हाँ, एक आयो सोर। एक सोर आयो जको आपरे गाम रे में है, जको सोरी करवा हारू आयो काली रात रो। सोरी करवा आयो जको हमें हेठां रे घर में पड़ियो। हेठां रे घर में सोरी करवा ढूको ने हेठे परो देखियो। हमें हेठे देखियो, हेठे देखियो, हेठ पकड़ियो सोर ने। सोर ने पकड़े ने जको ले गियो राजा रे धके। राजा रे पाड़े ले गियो। के हाल सोर थने राजा रे पाड़े लेगूं। तो के तू है कुण? तो के मूं सोर। तो के तू सोर है? के हाँ। तो के हाल राजा रे पाड़े। सोर बोलियो, मने कोई सजा मती देरावो हेठो, मैं थारे घरे कोई सोरी कीधी है नी। तो के भाई तैं सोरी तो नी कीधी है, पण थू है तो सोर। थू सोर है भाई, मूं नी जागूं वे तो थू सोरी इज करत। हाल के राजा पाड़े। हमें लेन आयो राजा रे पाड़े हेठ। अरे। हेठ सोर ने राजा रे पाड़े लेन आयो। हमें भाई राजा पूछियो हेठो ने के कन्ने पकड़े लेन आया हेठो? तो के सा वो सोर है ने मारे घरे सोरी करवा आयो तो। हाँ। इयो, हाँ। तो के भाई सोरी करवा आयो तो? राजा कियो, हाँ। तो के हेठो थारे घरे कां सोरी कीधी अण सोर? तो के अजे तो कोई सोरी कीधी है नी। अन मूं नी जागूं वे तो परी करत। तो के भाई थारे घरे सोरी तो नी कीधी? ओहो। तो के मैं अणने कां सजा दियो? हाँ, अणे सोरी तो कीधी है नी, अणने सजा कां दियो? ठीक है, जदे पहला रा जमाना रे में है जको कानून कायदा थोड़ा कड़क घणा हता। तो राजा कियो कि भाई सोरी तो कीधी है नी, अगर तोई सोरी तो करत के, तो के अणने दीकरा ने फांसी चढ़ावो बस। मैं राजा रो आदेश के सोर ने फांसी चढ़ावो। अरे। हमें सोर है जको भड़कीजवा ढूको। सोर कियो रे आज हमें आपां री मौत तो पक्की आई। आपे सोरी तो कीधी है नी। तो हमें आज राजा आपां ने है जको फांसी रो ऑर्डर दीदो परो। हमें भाई राजा रो फैसलो कुण टाले? हमें है जको फटाफट फांसी री तैयारी कीधी। अने सोर ने है जको हमें फांसी चढ़ावा ढूका। जरा हमें सोर है जको आपरो दिमाग हलाइयो। अन कियो राजा ने के राजा साहब, थे अगर मने के जीवतो छोड़ता वो, अन मने फांसी नी देता वो, तो मारे पाड़े एड़ी चीज है, आ जको के लोखंड ने घसी व्या तो होनो वे जाए। के कां बात करे? के हूँ। राजा की थारे पाड़े एड़ी चीज? के हाँ, मारे पाड़े एड़ी चीज। वा चीज के पारस पत्थर। के पारस पत्थर? के हाँ। राजा की भाई पारस पत्थर तो आपरे राजमहल में वेणो चाहिए। सोरों रे पाड़े कां करे पारस पत्थर? ला बारे पारस पत्थर। हमें भाई कियो, काढ़ियो सोर बारे पारस पत्थर। तो के हमें घस मारे घरे हैंग के भाई हैंगों ने कियो, आपरे घर में जतरो ही लोखंड पड़ियो है, वो लावे ने सोर ने दो, जको के घसे घसे ने जको हैंग होनो करे, तो के दीकरा ने जीवतो छोड़ूं, नी तर के आज फांसी चढ़ाऊं। सोर बोलियो रे, राजा ने कियो के राजा साहब, के हो, ओ पारस पत्थर तो मूं तो नी घसूं। के कियो? तो के अण दुनिया मतलब कोई कूड़ नी बोलतो वे, अन कणी सोरी नी कीदोड़ी वे, वो आदमी अटे लोखंड ने बाटो परो घसे, आ तो के होनो परो वे। इयो, हाँ। तो भाई राजा बोलिया, राजा रा कणवारी बोलिया, बण राजा रा सिपाही ने कियो, भाई आ पारस पत्थर लो और घसो। हमें वे के हमें ओपरे सावा परा वो। कियो के राजा साहब, के हाँ, सा के मैं तो पारस पत्थर घसूं कोनी। के कियो? के सा के थोरे के मतलब कठी सोरी, मतलब सोर कठी सोरी करवा आवे। अने आधी आधी वेळा है जको मैं थारे पाड़े पकड़े लावता ही कोनी। क्योंकि मैं बस में रिश्वत खाऊं परी, अन सोरों ने परा सोड़ूं। जको सा मैं गस जको होनो वे कोनी। ओ हो हो। राजा कियो आपरे राजमहल में सोर है। तो के भाई पकड़ाओ वणने। मंत्री साहब ने कियो कि लो भाई वणा लेखा जोखा रो हिसाब किताब राखता वणा कियो। थे पकड़ो पारस पत्थर अन घसो के होना रे, अरे लोखंड ने। तो के देखो सा, के मूं तो के मैं घसूं पण होनो वे कोनी। के क्यों? के सा आपरे हिसाब किताब रे में मूं घणा गड़बड़ घोटाला करे करे घणा घर में दाबिया पइया। जको के सा माथी तो होनो वे कोनी। तो के भाई राजा कियो रे, ओपो रे एक वरे सोर जागो परो। तो भाई दासी ने कियो, दासी ने कियो के दासी, थू पकड़ो पारस पत्थर और घस के अन लोखंड ने। तो के सा, मूं तो घसूं तो परो, बीजो होनो नी वे। के कियो? के कियो का के रोणी सा कठी झीलवा बे। अरे। रोणी सा झीलवा बे, जरा के हार है, कोई कंठी है, कोई मोतीड़ा है, एड़ा एड़ा सोरावे, सोरावे, वे तो घणा घरे ले गई है। अरे। जको के सा, मोती तो होनो वे कोनी। हमें भाई राजा कियो रे, अतरा सोर ओपो रे राजमहल में आए, न ओपे बीजो नी सजा दियो। ओपरे राजमहल में ओपर ओको रे धके एड़ा एड़ा सोर बैठा जको मने ठा कोनी। अरे। तो भाई के राणी सा ने बुलावो नी सा। बुलाया राणी सा ने नी सा। के राणी सा, हाँ, ओ पारस पत्थर पकड़ो, अन घसो लोखंड ने, कर दो होनो। हमें राणी बोलिया के राजा साहब, क्यों? मूं भाटो तो घसूं तो परो, बीजो के होनो को वे। के क्यों? के क्यों कहूं के पछे के अठे के घणी थोरे अठा रखे वे होना रा मुगट ने थोरे वे होना रा हार ने बीजा ने घणा के मैं तो पीर पोसाई है। हाँ। पीरियन घणा ऊंसा लीधा है मैं तो। अरे। है के थोरे अठा सोरी अठा लेकिन लेकिन बटा पीरियन दे दिन, पीरियन घणा ऊंसा लीधा है मैं तो। जको के माऊ तो होनो वे कोनी। राजा कियो रे, ओ हो, रोणी खुद सोर निकली। हाँ। हमें राजा कियो, तो के भाई कन्ने गोड़े घसाबो, के जतरे सोर बोलियो के राजा साहब, आप के देखो नी घसो कन। तो जतरे राजा ही बोलिया के सा मारे मुई घसूं तो परो, बीजो होनो को वे। के क्यों, आप तो राजा हो? तो के मैं नाने थके घणी के कूड़ कपट ने सोरियों कीधी थी। अरे। नानो होतो के जरे, हमें तो कह, हमें तो के मूं राजा हूँ। पण नानो होतो जरे मैं घणा गड़बड़ घोटाला कीधोड़ा है, जको के माऊ होनो वे कोनी। अरे। तो भाई सोर बोलियो, तो के थो होनो नी वे को, तो के सा मैं सोरी नी कीधी, जको थे मने फांसी सड़ावे रिया हो। अन आपरे घरे अतरा सोर बैठा है, न वे हैंग आजाद घूमे रिया, क्यों? हाँ। मारे भेळा भेळा हैंगो ने फांसी सड़ावो, ना आप खुद फांसी सड़ो। अरे। हमें राजा कियो, ओ, राजा कियो रे अण सोर बापड़े सोरी कीधी कोनी, जको ही मूं ने फांसी सड़ाऊं रियो। न मारे खुद रे घरे अतरा सोर आजाद फरे रिया है। राजा कियो आज दियो फांसी करवा सड़ावा रो फैसलो बंद। बस आज पुठी मैं कोई भी कन्नी भी बगैर गलती फांसी नी सड़ावो। अरे। वण दन ती है जको राजा वो फांसी रो ऑर्डर कैंसिल कीधु। अरे। तो धन्यवाद सा, ए चुटकुला अच्छा लागा वे तो लाइक, कमेंट, शेयर करजू। मारे चैनल ने है जको सब्सक्राइब परो करजू। अन वीडियो ने है जको थे धकाऊ धके शेयर परो करजो। न भूल चूक हुई वे तो गलती माफ परी करजो। धन्यवाद सा।